अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। लगता है कि सहाफ़ी असद तूर के वाक़े के बाद जिस तरह से हमारी सहाफ़ती हलकों, सियासी हलकों और अवामी हलकों और इसके साथ साथ हमारे मुक़्तदिर हलकों के दरमियान जिस तरह से एक अल्फाजी जंग जारी है, लगता है कि ये कोई नई जंग है। हालांकि ये नई जंग नहीं है, ऐसा बिल्कुल नहीं है कि ये पहली दफ़ा वाक़या हुआ है। अदारों के दरमियान, सहाफ़ियों के दरमियान और सियासी जमातों के दरमियान ये कशमकश जो है ये हमेशा रही है। ये 1958 में जब पहला मार्शल लॉ हमारे मुल्क पे लगा तो उसके साथ दो सोचों ने जन्म लिया। इससे पहले हम लिसानी बुनियादों पर हम बटे हुए थे, हम मुख्तलिफ़ मजहबी ग्रोहों में, फ़िरक़ों में बटे हुए थे, हम ज़ात बरादरी में बटे हुए थे। इसी तरह हमारे दरमियान और कई तरह की तकसीमें जो थीं वो मौजूद थी, लेकिन सोचों का तसादम नहीं था। 1958 के बाद जिस तरह से दो सोचों ने जन्म लिया, वो दो सोचें क्या थी? एक जमहूरियत पसंद सोच, एक आमरीत पसंद सोच। और ये सोच इलाक़ाई जो सरहदें थी उनसे निकल कर ये मुल्क की सोच इन्होंने अपनाई और ये एक दूसरे के ख़िलाफ़ तसादम दर तसादम और दर तसादम करती चली आ रही है। हामिद मीर साहब ने जो बातें की, क्या वो नई बातें हैं? यहाँ बाज़ार हुसन से लेकर पार्लियामेंट हाउस तक कई किताबें जो छप चुकी हैं। इसी तरह सकूत ढाका के बाद बेशुमार ऐसी किताबें हैं जो मार्केट में अभी भी मौजूद हैं। हमारे अब जो गूगल बाबा हैं उन पे भी अगर हम सर्च करें तो वहाँ पे भी ये किताबें जो हैं हमें नज़र आ जाती हैं। लोग उनको पढ़ते हैं, लोग उनका हवाला देते हैं और उन किताबों में जिस तरह से कौमी जो अदारे हैं उनके बारे में बात की गई है, हमारी जो सियासी शख्सियात हैं उनके बारे में बातें की गई हैं, हमारे जो फ़ौजी हुक्मरान रहे हैं उनके बारे में बातें की गई हैं। उन्हीं बातों में जनरल रानी का भी जिक्र है। तो ये कोई नई बातें नहीं है कि हामिद मीर साहब ने उसी दिन अपनी तकरीर में वो मन घड़त बातें जो है घड़ ली और उनको दुनिया के सामने पेश कर दिया। ये बातें बड़ी पुरानी हैं। हमारी बदकिस्मती ये है कि हम अपना माजी नहीं भूलते, हमें मुस्तकबिल की खबर नहीं, हमें अपने माजी की बड़ी खबर है। और हम अपने, हालांकि असूली तौर पे होना ये चाहिए कि एक वक्त ऐसा आना चाहिए इस कौम की ज़िंदगी में जहाँ पे हम अपना माजी दफन कर सकें और आगे बढ़ सकें, लेकिन बदकिस्मती यही है हमारी कि हम अपने माजी को नहीं छोड़ते। हम क़याम पाकिस्तान के से पहले और क़याम पाकिस्तान के बाद से लेकर आज तक जो होता है, किसी भी एक वाक़े की सूरत में हम सभी जो पुराने मुर्दे हैं वो उखाड़ कर हम सामने ले आते हैं और नए मुर्दों को हम जन्म दे लेते हैं। ये एक तरीक़ेकार हमारा जो है ये इंतहाई अफसोसनाक तरीक़ेकार है। इसको किसने सुलझाना है? पाक फ़ौज भी इसी कौम के जवान हैं, हमारा गरूर है, हमारा फ़ख्र है। हमारे फ़ौजी हुक्मरान जो रहे हैं वो भी इसी कौम से थे, हमारे जो सिविलियन हुक्मरान रहे वो भी इसी कौम से थे, हमारी सियासी जमातें इसी कौम से हैं, हमारी इलाक़ाई जो जमातें हैं वो भी इसी कौम से हैं। हम इसी एक कौम से हमने ये तमाम जो चीज़ें हैं, हम एक कौम बनती है। हमारी जमहूरी सोच हो गई, हमारी आमराना सोच हो गई, आमरीत को सपोर्ट करने वाली सोच हो गई, उसमें हम बहस तो कर सकते हैं, लेकिन उस पे हम एक दूसरे के ख़िलाफ़ जिस तरह का तरीक़ेकार अपनाया गया है वो अख्तियार करना और इस तरह की रवश अख्तियार करना यकीनी तौर पर मुल्क के ख़िलाफ़ जा रही है। हमारे यहाँ आज अगर हम अपने सोशल मीडिया को उठा के देखें तो इतने रोज़ गुज़र जाने के बावजूद सहाफ़ी असद तूर के वाक़े को लेके जिस तरह से सहाफ़ती तंजीमों के दरमियान एक तकसीम नज़र आती है, हमारे अवामी हलकों में एक तकसीम नज़र आती है, हमारे सियासी हलकों में जो तकसीम नज़र आती है वो इसी वजह से है कि हमारे मुल्क में दो सोचों का तसादम हमेशा रहा है। इन दो सोचों के दरमियान इख्तलाफ़ राय हमेशा से रहा है और यही दोनों सोचें जो हैं ये एक दूसरे के ख़िलाफ़
جو صف بندی ہے وہ کرتی آئی ہیں، کرتی رہی ہیں اور یہ آگے بھی کرتی رہے گی۔ ہم صرف اتنا ہی کہہ سکتے ہیں کہ یہ جو محاذ آرائی ایک دوسرے کے خلاف اور وی لوگس کا سلسلہ، بیانات کا سلسلہ اور دیگر قسم کے جو جتنی بھی یہ باتیں ہیں، ان کو کم از کم اپنے جو ماضی ہے اس کو دفن کر لیجئے۔ یہ ہمارے آئندہ نسلوں کے لیے مناسب نہیں ہے۔ اگر پاکستان کو ترقی کی جانب لے کر جانا ہے تو ہمیں کوئی ایک آدھی مثال جو ہے وہ سیٹ کرنی پڑے گی، اس لیے کہ ہمیں اپنے ماضی کو دفن کر کے آگے بڑھنا پڑے گا۔ ہم نے دیکھا ہے کہ سیاسی جماعتوں کے اندر جو نئی نسل بھی ہے وہ بھی ماضی کو کھنگال کھنگال کر سامنے لے آتی ہے۔ اسی طرح ہمارے جو مقتدر حلقے ہیں وہ بھی ماضی کو کھنگال کھنگال کر سامنے لے آتے ہیں۔ ہمارے ہاں عوامی حلقوں کے درمیان بھی یہی صورتحال ہے کہ وہ بھی ماضی کے جو واقعات ہیں ان کو نکال کر پرانے مردوں کو اکھاڑ کر سامنے لے آتے ہیں، اور یہی حال ہمارے صحافی بھائیوں کا بھی ہے کہ روزانہ کی بنیاد پر وہ مختلف کتابوں کے حوالے دے کر مختلف پرانی جو ویڈیوز ہیں ان کو سامنے نکال کر وہ جس طرح سے بات کرتے ہیں اس سے بگاڑ پیدا ہوتا ہے۔ ہاں، ہونا کیا چاہیے؟ حکومتوں کو اپنی ذمہ داری نبھانی چاہیے، حکومتوں کو اپنی سمت صحیح رکھنی چاہیے، حکومتوں کو اپنی جس کام کے لیے لوگوں نے ان کو اس منصب پر بٹھایا ہے ان کو اپنا کام کرنا چاہیے، اور قوم کے اندر تفریق ہونے کو بچانا چاہیے۔ جناب عمران خان صاحب بہت بڑے لیڈر ہیں، وہ ہمارا فخر رہے ہیں، اس وقت وہ وزیر اعظم پاکستان ہیں۔ وہ کرکٹ ٹیم کو جس طرح انہوں نے یکجان رکھا، ان کا یہ فرض بنتا ہے کہ وہ اس پوری قوم کو بھی یکجان رکھیں، وہ میڈیا کو بھی اپنے ساتھ ملا کے چلیں، میڈیا کو اپنا دشمن نہ سمجھیں، میڈیا کے حوالے سے وہ اپنے تحفظات میڈیا کے سامنے رکھیں اور میڈیا کے تحفظات بھی سنیں۔ اس سے یقینی طور پر ایک مفاہمت کی فضا جو ہے وہ جنم لے گی اور ایک درمیانی راستہ نکلے گا۔ مجھے یاد آ گیا جنرل آصف غفور صاحب کا ایک بیان جو انہوں نے بحیثیت DG/ISPR صحافیوں کو ایک بریفنگ دیتے ہوئے کہا تھا کہ 1971 میں اگر میڈیا آزاد ہوتا تو بنگلہ دیش جو ہے وہ الگ نہ ہوتا۔ تو یہ میڈیا کی پاور تو ہے کہ اگر واقع ہی عوام کو صحیح معنوں میں باخبر رکھنا ہے تو میڈیا کو آزادی دینی ہوگی، لیکن میں اس کے ساتھ ساتھ یہ شتر بے مہار آزادی کے بھی خلاف ہوں۔ لیکن بات یہ ہے کہ اگر میڈیا کے خلاف جس طرح کا پروپیگنڈا کیا جا رہا ہے اور جس طرح سے مختلف سیاسی جماعتوں کے خلاف وہ چاہے جس لیول پہ بھی پروپیگنڈا کیا جاتا ہے، یہ وہ آپس میں پروپیگنڈا کرتے ہیں، ایک دوسرے کے خلاف سازشیں کرتے ہیں، تو نظریات کا ٹکراؤ جو ہے وہ اپنی جگہ پہ، لیکن ان تمام جو ہمارے مختلف حلقے ہیں ان کو چاہیے کہ یہ ایک دوسرے کے سامنے اپنے تحفظات رکھیں اور ان تحفظات کو دور کرنے کی کوشش کریں، تاکہ بہت ساری جو چیزیں ہیں ماضی کو دفن کیا جا سکے اور آگے کا سفر شروع کیا جا سکے۔